सब मन के नया साल के नाव में खुश खुश जय जेसो और happy new year. दुलारे आयो बा भाई बहन मन, आज 2021 नया बरिस और हमरे मन आज नया बरिस के कदम रखी और 2020 जे हमार लेकिन 20 कहले जहार रहे, वो जहार के पार हुई है और वो जहार के पार करे के लगिन हमार परम पिता ईश्वर जे यहोवा और सेना और पूरा विश्व के विधाता ईश्वर है के वो ईश्वर हमरे के 20 के पार करे में मदद कर लाई और 2020 के हमरे पार करके का 2021 में आए पहुंच गेली। आए जो है नया साल के अवसर में मैं सब ख्रिस्त विश्वासी मान के happy new year और खुश नया साल जुनवाऊन। साथ साथ में रौरे मन के बीच में गोटे जीता जगता धमाका गीत गावे खुजात हूँ और ईश्वर आई जेकला नहीं हमार जीवन के आखिरी सांस तक रहबाई। जे आज हमरे मन ईश्वर के जैन ही चीन ही और वो ईश्वर हमरे मन के कई है शुरू और आखिरी मय है को। संत जोहन के दिव्य दर्शन जे प्रकटन पुस्तक में हमरे मन देखे परी अध्याय 22 के 12 में वहां लिखा है अल्फा और ओमेगा मैं है को, जे कि शुरू और आखिरी। हालेलुया, हालेलुया। आज वहां कहते अल्फा और ओमेगा जे शुरू और आखिरी मैं है को। तो चलो आज हमरे मन ईश्वर जे शुरू और आखिरी के मालिक है कहीं वो मालिक के आज यह गीत के माध्यम से धन्यवाद दवा, कारण कि ईश्वर बहुत भीषण ईश्वर है कहीं वो केखरो पक्षपात नहीं करेन, केखरो ठन घूस नहीं लेजेन और सो मन के प्यार और दुलार करेन। ओहे ईश्वर के हमरे धन्यवाद दवा और यह धन्यवाद के स्वरूप में मैं राउर मन के सामने ये गीत के पेश करात हूँ। 2021 में तो ये सो हमर संगे हे मसीह तो हमार संगे। 2021 में तो ये सो हमर संगे हे मसीह तो हमार संगे। जीवन में है यीशु तय हमर संगे, जीवन में है मसीह तय हमार संगे। जीवन में है यीशु तय हमर संगे, जीवन में है मसीह तय हमर संगे। 2021 में तो यीशु हमर संगे हे मसीह तय हमर संगे। 2021 में तो यीशु हमर संगे हे मसीह तय हमर संगे। जीवन में है यीशु तय हमर संगे, जीवन में है मसीह तय हमर संगे। जीवन में है यीशु तय हमर संगे, जीवन में है मसीह तय हमर संगे। परिवार के समय में तो यीशु हमर संगे हे मसीह तय हमर संगे। परिवार के समय में तो यीशु हमर संगे हे मसीह तय हमर संगे। जीवन में है यीशु तय हमर संगे, जीवन में है मसीह तय हमर संगे। जीवन में है यीशु तय हमर संगे, जीवन में है मसीह तय हमर संगे। स्कूल परिया में तो यीशु हमर संगे हे मसीह तय हमर संगे। स्कूल परिया में तो यीशु हमर संगे हे मसीह तय हमर संगे। जीवन में है यीशु तय हमर संगे, जीवन में है मसीह तय हमर संगे। जीवन में है यीशु तय हमर संगे, जीवन में मसीह तै हमर संगे। समाज परिया में तो यीशु हमर संगे, हे मसीह तै हमर संगे। समाज परिया में तो यीशु हमर संगे, हे मसीह तै हमर संगे। जीवन में यीशु तै हमर संगे, जीवन में मसीह तै हमर संगे। जीवन में यीशु तै हमर संगे, जीवन में मसीह तै हमर संगे। कॉलेज परिया में तो यीशु हमर संगे, हे मसीह तै हमर संगे। कॉलेज परिया में तो यीशु हमर संगे, हे मसीह तै हमर संगे। जीवन में यीशु तै हमर संगे, जीवन में मसीह तै हमर संगे। जीवन में यीशु तै हमर संगे, जीवन में मसीह तै हमर संगे। तो चला, आज हमरे मन के ईश्वर जीवन आखिरी सांस तक हमार संगे रहे खोजेन। वो ईश्वर जीता जगता ईश्वर है क्या है, जे आज हमरे मन मत्ती के सुसमाचार में पढ़ी सुनी, जहां 28 के 20 में लिखा है, "याद रखो, मैं संसार के अंत तक सदा तुम्हारे ही साथ रहूं।" यीशु कहा था, "याद रखा, दुनिया के आखिरी तक मैं तुहार संगे ही रहूं।" हालेलुया, हालेलुया। तो ख्रिस्त में दुलारे आयोबा भाई बहन मन, चला, आज 2021 हमार लगिन शुभ कामना हो। मैं रौर मन से यही आशा करो, रौरे मन पुराना बात के भुलाओ, 2000 बात के भुलाओ। 2020 में जे रहे हमार जीवन में, जे कटलक, दुख हो, तकलीफ हो, झगड़ा हो, झाटी हो, हिसगा पटना चुगली कोई भी होलक, चाहे मन मुटाव भी होलक, चाहे आदमी मन के सताली भी हमरे, चाहे कोई खेतर में हमरे लांच भी लगली, घूस लेजली, उस सब के भुलावा, एक नया सोच लेके आवा। यीशु कही है, "पुराना बात जाने दो, नया बात आने दो।" हालेलुया, हालेलुया। नया सोच, नया चिंता लेके आवा कि 2021 रौर के मन लगिन एक जीता जगता हो, हमार शुभ कर लगिन। मैं रौर सब मन लगिन दुआ करन ईश्वर ठिन कि रौरे मन के पारिवारिक जीवन में, खेती बाड़ी के चाष में, बिजनेस खेतर में, नौकरी में, कोई भी काम करत, ईश्वर रौरे मन के भरपूर आशीष दो, जे आशीष अब्राहम पाए रहे और विश्वास के रबा बन रहे, वह आशीष के रौरे मन के पारिवारिक जीवन में ईश्वर जीता जगता ईश्वर प्रदान करो। यही मैं आशा करत हो रौरे मन लगिन। तो चला, आज हमरे सोमनी नया साल के अवसर में ईश्वर के धन्यवाद दवा, जे ईश्वर हमार जीवन के बचाई के रखलाई और अगाड़ी जीवन के हूँ ईश्वर हमार मार्गदर्शन करवाए। यह हमरे मन ईश्वर के दुआ करा, ईश्वर के धन्यवाद दवा, जे ईश्वर हमार परिवार के, विश्व के, जीवन के मालिक है कहे, वो ईश्वर हमरे के कहियो नहीं छोड़वाए। तो चलो, आई जे भी रौरे मन के कहलो, गीत गालो, यदि रौरे मन के बेस लगलक तो हमारे चैनल के सब्सक्राइब करब, लाइक करब और शेयर करे नहीं भूलब। मैं शुभ मन की नया साल के अवसर में 2021 के शुभ काम और रौरे मन के विशेष करके कहे खोजन कि रौरे मन बेस काम करे के लगिन कदम उठाओ। इतने कह के मोर गावे चाहे कहे में यदि गलती हो गलक तो माफी मंगात हूँ। लास्ट में रौरे मन के जोगाजोग नंबर दबात हूँ, लिखो, 9938287263 और एक बार 9938287263। ई नंबर से रौरे मन जोगाजोग करे पाराव। तो जे गीत गालो से के रौरे मन गाओ यूट्यूब चैनल में देख के, कारण कि ईश्वर 2021 के हमार लगिन सुंदर बनाई के भेजलाई। आज के दिन, जे नया साल के दिन। जनवरी 21 तारीख के। आज हमरे नया कदम ले जी, नया मोड़ ले जे चाहिए, नया सोच चिंता ले जे चाहिए। तो चलो, ये 2020 हमार लगिन अच्छे ही हो। धन्यवाद सब मन के। खुश खुश हैप्पी न्यू ईयर। जय जिसु। बाय बाय। 2021 में तो यीशु हमर संगे हे, मसीह तो हमार संगे जीवन में है, यीशु तो हमार संगे जीवन में है, मसीह तो हमार संगे। बाय।